ये जो है बाहर वाला मन छत्तीसगढ़िया मन के साथ बदतमीजी बहुत करते हैं। हाँ भाई, करते हैं, गाली बहुत बदतमीजी करते हैं। वही ले बताया ना, हमन चेतावनी देन ओला, है ना, ओला चेतावनी देन हमन। बोलत रहिस हे कि छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया मत करो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया नहीं करी त कोन करी? आय, आंध्र प्रदेश से आए ते करी का? ये सिक्योरिटी गार्ड हो भाई हो, चाहे और कोई अन्य विभाग हो, हमेशा कहीं ना कहीं प्रताड़ित रहिस हे, लेकिन अब आ गे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। देखो, सुनो, समझो और सुरता करो हमन ला। हमन तुहर मन बर खड़े हन, लेकिन आपो मन ला हमन बर खड़े होए लगी। अभी बहनी ह मार पटर पटर हिंदी में बोलत हे, तो छत्तीसगढ़ी गोठियाय नहीं आए ज्यादा, एकरे कारण हे पीछे आना मना। छत्तीसगढ़ी में गोठियाय नहीं, लजाथे, छत्तीसगढ़िया हन कहे बर लजाथे, लजाथो तेकर सेती भुगतो। अब छत्तीसगढ़िया के ही चलने वाला है, है ना? ओकर साथ में हमेशा जोहार छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना हमेशा खड़ा उतरही, हर छत्तीसगढ़िया के साथ खड़ा उतरही, ओकर हक अधिकार ला पूरा दिलाही। बिहारी मन संग कुछ नहीं करे, पूरा छत्तीसगढ़िया भाई मन है ना, तेही मन ला बस गाली गलौज करथे, और कोई बिहारी मन ला एक शब्द नहीं बोले। ये कर्मचारी मन संविधान ला मानने वाला हरे, अम्बेडकर साहब ला मानने वाला हरे, हिजड़ा नो हरे ओकर मतलब। अगर आप अइसने डरात धमकात हो तो सुन लो आप सोशल मीडिया के माध्यम से, जैसे हमन ला डरात धमकात हो छत्तीसगढ़ में आके, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जानत हो बाबू, यहाँ हवा वापस जाए के लिए तक नहीं छोड़बो तोला। इंचत अपना आंख रख देबो। सोच लो अगर छत्तीसगढ़िया मन ला डरवाए धमकाए के बूता करहू त। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, अभी हमन खड़े हैं छत्तीसगढ़ राजधानी रायपुर में एम्स में जो हावे उहाँ खड़े हैं हमन। अभी ऐसा मामला सामने आए हे जहाँ में लोगन मन ला ओमन के काम के हिसाब ले पैसा मिलथे। सही बात है कि छत्तीसगढ़िया लोगन मन ला ओमन के काम कम दिए जाथे और जो बाहरी लोगन मन हे ओमन ला ज्यादा दिए जाथे। ऐसा मैं नहीं कहत हूँ, ऐसा घटना सामने आया हवे। अब भैया मन एमन खड़े हवे, भैया मन करा बात करबो, जानबो पूरा बात ल का हे। का नाम भैया आप लोग का? वीरेंद्र कुमार वर्मा। वीरेंद्र भैया, का घटना तो बता सकत हो आप मन? जो पैसा ले गिस हे, मतलब आप मन ला का कम कम कर देथे? हम लोगों से पैसा लेके ज्वाइनिंग हुए हैं यहाँ पे। कितना रुपए दे रहे हो आप मन? यहाँ सबका अलग अलग रेट है। फिर भी? किसी से 1.5 लाख रुपए ले रहा है, किसी से 1 लाख रुपए ले रहा है। और यहाँ पे 26 ड्यूटी किसी को नहीं दिया जा रहा है। महीने का 15 दिन ही ड्यूटी देते हैं और उसी के हिसाब से पेमेंट आता है। ये केवल आप लोग के साथ हो रहा है 15 दिन वाला कि बाकी लोग? 2022 से, जब से हम लोग ज्वाइन किए हैं, हाँ, हाँ। तब से ये लोग वैसे ही कर रहे हैं। अच्छा। और यहाँ सभी लोग फैमिली लेके रह रहे हैं और सभी के बच्चे पढ़ रहे हैं यहाँ पे। और फैमिली चलाने में काफ़ी दिक्कतें हो रही हैं हम लोग को, क्योंकि यहाँ कम रेट में तो रूम भाड़ा मिलता नहीं है। तो काफ़ी दिक्कतें हो रही है। ये केवल सिर्फ आप लोगों के साथ ऐसा किया जा रहा है? ये सिर्फ हम जो लोकल लोग हैं उन्हीं के साथ हो रहा है। हाँ, हाँ। बाकी जो इनके रिलेशन के आते हैं या रिलेटिव जो भी आते हैं, उनको महीने का 26 ड्यूटी पूरा दिया जाता है। तो छत्तीसगढ़िया आथे तोला? हाँ, छत्तीसगढ़ी आते हैं। बात करना, बढ़िया छत्तीसगढ़िया दर्शक है हमारे। त केवल छत्तीसगढ़िया लोगन मन संग अइसना करे जाथे, बाकी लोग मन ला ऐसे ड्यूटी जाए जाथे। पूरे। का नाम भैया तुमन, 2 मिनट। का नाम तो? इंद्रजीत वर्मा। वर्मा भैया, कैसे मतलब आप मन देखता हो कि बाहरी जो लोगन मन ले ओमन ला ज्यादा ड्यूटी दिए जाथे, आप मन ला कम दिए जाथे? तो पैसा कितना बनथे आप मन के 15 दिन के? 15 दिन के 15,000 मान के चलो। 15 दिन 15,000 रुपया। हाँ। और ओमन के? ओकर मन के 21,000 मिला, 26 ड्यूटी मिला था। ऐसे? हाँ। तो ऐसा काबर होथे आप मन संग में? नहीं तो सब रिश्तेदार है ना एकर मन के, ब्रांच वाला मन के रिश्तेदार है। ऐसे? तो? हाँ, ये जो देखत हव छत्तीसगढ़ में होथे, कोनो मजाक नहीं है, सच बात है। ये लोगन मन बताथे, पहले ये मन जो है पैसा दे करके अपन नौकरी ला पाथे, जब नौकरी ले लेथे तो ओकर बाद हमन ला संग ऐसना बदसलूकी होथे कि भैया तुमन इहाँ के हवव तो तुमन ला कम ड्यूटी दे जाही, बाहर के हवव तो आप मन ला मिल जाही। ऐसा मैं नहीं कहत हूँ, ऐसा एमन कहत हवे। और जो भैया मन हे, एमन के संग में जो क्रांति सेना के समर्थक मन, ओमन पहुंचिन हे, ओमन बातचीत करत हवे, ओमन करा बात करबो, जानो पूरा घटना का है, प्रयास करो पूरा बात ला जाने करके हमन एक बार का है। जोहार भैया आप मन ला। जोहार छत्तीसगढ़। का कैसे मतलब एहू मजाक छत्तीसगढ़ में होथे, छत्तीसगढ़िया लोगन मन ला कम ड्यूटी दे जाथे, बाहरी लोगन मन ला? एका मन से सन 2022 से सब चीज मामला रहिस हे, लेकिन हमन ला एमन ह 3 महीना पहले बताए रहिस हे। और बताइस हे कि हमन के समस्या के समाधान के लिए हमन यहाँ आयन, पूरा हमर टीम आए हे। कंचन भाई, टिकेश भाई है और हमर राधे भाई है, हमर मीडिया पर भाई पोकू है। और आपके चैनल में बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ, काबर लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी आप दिखावत हो। और छोटे से मांग है एकर मन के कि रोस्टर में हमन के नाम आना चाहिए और 26 ड्यूटी है, वो 26 ड्यूटी कंप्लीट होना चाहिए। अगर नहीं करता तो समांतर जतका भी यहाँ गार्ड हावे, सबके ड्यूटी 15 दिन, 20 दिन जिससे ड्यूटी लगना है, वो ड्यूटी होना चाहिए। एका मन के साथ में धोखाधड़ी होवत रहिसे, मतलब 10 दिन ड्यूटी देवत रहिसे, 5 दिन ड्यूटी देवत रहिसे, और 15 दिन ड्यूटी होथे। ये मन सब छत्तीसगढ़ के कोना कोना गांव से है, छत्तीसगढ़िया भाई बहनी मन हरे मन ह, कोई बेमेतरा से, बिलासपुर से, धमतरी से, कोई रायगढ़ से। टारगेट करके इसने कर दिया। छत्तीसगढ़िया मन ला हर जगह टारगेट करे जाथे, कान्हा भाई। आप, मैं बता देता हूँ, छत्तीसगढ़ में एकमात्र एक ऐसे संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना कि निमगा छत्तीसगढ़ियावादी मन के लिए बूता करत है। और आज एकर मन के काम ये रोस्टर में लुहूं कि बोले है, 8 घंटा का समय दे। दूसरा चीज, एकर मन के ड्यूटी 24 दिन दूहूं कि बोले। नया टेंडर निकली 2026 में, जनवरी में, तो ओमा सबके ड्यूटी 26 दिन करवाही और आश्वासन दे, पुलिस प्रशासन भी संग में रहे और एकर मैनेजर जो शुक्ला है, और वो बात करे है, विश्वास दे। अगर विश्वास में खरा नहीं उतरही, तो आप जानत हो छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ियावाद पर कैसे बूता करथे। अच्छा, आप मन पूछे एक बात बताओ, वो का गारी गलौज के बात चलत रहिस, वो का हो गए रहिस? मैं देखत रहे हूँ, सुनत रहे हूँ मैं, दाई बहनी गारी चलत रहिस। मैं तो भले नहीं सुने हूँ भैया, आप मन सुने होहू। हाँ। लेकिन ये जो है बाहर वाला मन छत्तीसगढ़िया मन के साथ बदतमीजी बहुत करथे। हाँ भाई, करथे, गारी रहिस आप मन ला। बहुत बदतमीजी करथे, वही ले बताया ना, हमन चेतावनी देन ओला, है ना, ओला चेतावनी देन हमन। बोलत रहिस हे कि छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया मत करो, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया नहीं करी तो कौन करी? आय, आन प्रदेश से आए ते करी का? अब छत्तीसगढ़िया के ही चलने वाला है, है ना? ओकर साथ में हमेशा जोहार छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना हमेशा खड़ा उतरही, हर छत्तीसगढ़िया के साथ खड़ा उतरही, ओकर हक अधिकार ला पूरा दिलाही। मैं आपके न्यूज के माध्यम से बोलना चाहत हूँ कान्हा भाई, एमन बहुत बदतमीजी करथे छत्तीसगढ़िया मन के साथ, है ना? अब ओला चेताए गए हे, अब पुलिस प्रशासन भी रहिस हमन के साथ में, अउ हमन बोले हे कि हमन एला बिल्कुल हमन अपन संज्ञान में लेबो, अउ जो 2024 के पैसा भी बचे हे, उला हमन देबो कहे हे, तो हमन ओला एक दिन पूरा देहन। अउ जानथा तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बिल्कुल हमन एक दिन हमन ला देथन, हमन विश्वास करथन, छत्तीसगढ़िया मन बहुत विश्वास करथे, अउ वन विश्वास ला विश्वासघात करही तो एकर से बड़े उग्र आंदोलन होही, अउ ये शासन प्रशासन जिम्मेदार रही। मैं पहली बताए थों, काबा एमा पुलिस विभाग के भी कर्मचारी हेवय और एमन सुनत भी हे आपके न्यूज के माध्यम से। हमन शांतिपूर्वक भी करथन और नहीं माने तो उग्र आंदोलन भी करथन। तो मैं आपके, आप मन के चैनल के माध्यम से मैं बोलना चाहत हूँ। अच्छा भैया, एक बात बताओ दीदी, भैया आप मन कि कैसे लागथे हमरे जमीन म हमरे बर संस्था बनाए जाथे और हमरे लोगन मन ला गारी बके जाथे, हमरे लोगन मन के ड्यूटी ला कम कर दे जाथे, त ये का व्यंग्य, हास्यात्मक बात है कि दर्दनाक, मतलब का कहिबो एला? महात्मा गांधी ल का किथन हमन? राष्ट्रपिता किथन ना। हाँ। एक टाइम में वहू ला ट्रेन में बैठे रहिस त धर के फेंके रहिस अंग्रेजी हुकूमत ह। काबर फेंके रहिस हे? काबर कि भारत माता गुलाम रहिस अंग्रेज मन के। आज उही हाल आम छत्तीसगढ़िया मन के हवय। छत्तीसगढ़ महतारी गुलाम हे तभे अइसने होवत हे। चेत जाना चाहिए, छत्तीसगढ़ में सिर्फ छत्तीसगढ़िया मन के हक मारे जावत हे। देख लो, एमे जतना झन हवय छत्तीसगढ़िया मन हवय, बिचारिक फैमिली मन आहे, परिवार हवय आज। अउ यहाँ ठेका कोन ला मिले होही, तहू ल देख लो, एम्स के ठेका, पार्किंग के ठेका बाहरीच आदमी ल मिले होही, मैं कहत हंव। शासन प्रशासन ला कहत हंव, यहाँ चलाने वाला कर्मचारी मन ला कहत हंव, ठेका भी देवत हो तो यहाँ आम छत्तीसगढ़िया लोकल भाई बहिनी मन ला देवत हो, यहाँ कमात हो तो यहाँ के रोजगार तको दो यहाँ के लोकल भाई मन ला। हाँ दी, का नाम है आप मन के? ईशा सिन्हा। कहाँ ले हो आप, इहींच के हो? नहीं भैया, हम लोग नारदी से आए हैं, यहीं ड्यूटी के लिए आए हैं, तो यही रायपुर में किराए में रहते हैं। 3500 रुपये किराया देते हैं हम लोग। हम लोग को कोई तकलीफ नहीं है भैया, वही हम लोगों के सास ससुर लोग, बुजुर्ग लोग हैं, हम लोग को सिर्फ 26 ड्यूटी चाहिए। 26 ड्यूटी में हम लोग अगर 22-23 ड्यूटी दे रहे हैं तो हम लोग क्या करेंगे उसमें? हम लोग को भी 17 से 18 हजार रुपये पेमेंट बन रहा है। हम लोग गाड़ी भी किस्त में उठाए हैं, गाड़ी का लोन छूटते हैं, 5000 रुपये किराया देते हैं हम लोग। हाँ, लेकिन फिर भी भैया हम लोगों को सिर्फ 26 ड्यूटी चाहिए, वही पोस्ट के साथ में चाहिए हम लोग को। मेरे हस्बैंड वहाँ है, हम लोग क्या करेंगे? हम लोग 18 दिन में क्या होगा भैया? हमारे सास ससुर लोग बुजुर्ग है, मेरे देवर शादी करने के लिए बाकी है। हम लोगों को अगर 26 ड्यूटी मिलेगा तो ही हम लोग राजी होंगे, वरना नहीं होंगे। रोस्टर में नाम आना चाहिए हम लोगों का, बस, और कुछ नहीं चाहिए। इसलिए हम लोग फैमिली साथ में आए हैं, कोई प्रेग्नेंट है, कोई कुछ है, किसी का इलाज चल रहा है, तो क्या करेंगे भैया हम लोग? हम लोगों को सिर्फ 26 ड्यूटी चाहिए, पोस्ट के साथ में चाहिए, बस इसीलिए लड़ रहे हैं। अगर कुछ बोलो तो बोलते हैं कि ऐसा कर दूंगा, वैसा कर दूंगा, ड्यूटी बंद करा देते हैं, उसमें क्या करेंगे हम लोग? अच्छा, धमकी भी दिए जाते हैं आप मन ला? बिल्कुल सर, धमकी देते हैं कि इधर शिफ्ट कर देंगे, उधर चले जाओ, ड्यूटी चले जाओ, इधर भेजेंगे, दूसरे राज्य में भेज देंगे करके, बट ऐसा नहीं है। यहाँ जब ड्यूटी दिया जाएगा, 26 ड्यूटी, तो क्यों इधर उधर जाएंगे? हम छत्तीसगढ़िया लोग को ही ऐसा क्यों किया जाता है, बताओ? इतने लोग तो हैं, बिहारी लोग को देखती हूँ और अदर लोग को देखती हूँ, उन लोग को तो पूरा ड्यूटी दिया है, पुराने लोग को पूरा ड्यूटी देते हैं। हमारे छत्तीसगढ़िया लोग को क्यों, ऐसा क्यों किया जा रहा है, बताओ? दीदी, मतलब का कही बता, छत्तीसगढ़ में रहे बर इतना मजबूरी सहे ला पड़थे हमरे लोगन मन ला, का कहिबे एमा? जोहार। अभी आए तो देखा था ना, एम्स के सुरक्षा गार्ड हे हमर भाई मन ह, जे ह दिन रात ड्यूटी करथे अउ सुरक्षा देथे, लेकिन उनकर खुद के जीवन में सुरक्षित नहीं हे। ओमन ह अपन परिवार ला कैसे पालन पोषण करी? बाहर से आए परप्रांतीय मन ओमन ला 26 दिन के ड्यूटी देवत हे। अब मोर भाई छत्तीसगढ़िया मन ह जे परिवार ले लेके चलत हे, का 10 दिन, 12 दिन, 18 दिन में ओकर जीविका चल जाही? ओकर परिवार हे, ओकर आप यहाँ के खर्चा पानी देखा तो घर किराया लगथे, राशन पानी लगथे, इलाज पानी लगथे। तो ये जो टेंडर पास करथे, वो मन ला कहूँ कि छत्तीसगढ़िया मन यहाँ छत्तीसगढ़ के टेंडर पास करे के लायक नहीं हे का? ओमन टेंडर ले के लायक नहीं हे का? टेंडर पास करी बाहरी व्यक्ति ला अउ कमवाही दिन रात छत्तीसगढ़िया ला, चाहे झाड़ू पोछा के बात हो, चाहे नाली साफ करे। अरे सिर्फ छत्तीसगढ़िया मन कमैया च हे का दिन रात? अगर कमवात हो तो ओकर मन के जो रोजी रोटी ओला भी देखो समझो। मोर परिवार मन ह, बिचारी मन ह आए हे, भाई मन आए हे, अउ ओमन ला ना लइकोरी भी मन। हाँ, लइकोरिन हे, प्रेग्नेंट हे, तो ओकरो तो इलाज पानी लगथे ना भाई। तो 18 दिन के ड्यूटी में कतका पेमेंट बन जाही? अउ ना ओकर मन के ड्यूटी रजिस्टर भी नहीं दे जाए, ओमन ला पता भी नहीं चले कहाँ पे हमला ड्यूटी करना है। और जो ग्रेड में वो ग्रेड चाहिए ना, ओमन ला जहाँ मांग करे तो पूरा होना चाहिए। तो अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना आ गए। जब तक हमर छत्तीसगढ़िया भाई मन के साथ शोषण होही, चाहे ये सिक्योरिटी गार्ड हो भाई हो, चाहे और कोई अन्य विभाग हो, हमेशा कहीं ना कहीं प्रताड़ित रहिस हे। लेकिन अब आ गए छत्तीसगढ़िया क्रांति सेना। देखो, सुनो, समझो अउ सुरता करो हमन ला। हमन तुहर मन बर खड़े हन, लेकिन आपो मन ला हमन बर खड़े होए लगी। अभी बहिनी ह मार पटर पटर हिंदी में बोलत हे, तो छत्तीसगढ़ी गोठियाए नहीं आए ज्यादा। एकरे कारण हे पीछे आना मना, छत्तीसगढ़ी में गोठियाए नहीं, लजाथे। छत्तीसगढ़िया हन केहे बर लजाथे, लजाथो तेकर सेती भुगतो। लेकिन अब नहीं भुगतना हे, हम आ गए हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सबके ही हित अधिकार बर बूता करने वाला लड़ैया। जब जब तुम्हर मन बर विपत्ति आही, हम छाती ठोक के आगू में रबो। हम कथन ना चिल्ला के, हर एक झन कथन, महू हर अमित बघेल, तो हम सबके अंदर अमित बघेल जाग गए अउ तुम्हरे अंदर जगाबो। अउ भाई हो, कभी डरना मत, आज जो बात होय वो पूरा करके रही। अगर ये आगे पीछे थोड़ा भी करी, आज तो अतकी झन आए हन अउ प्रदेश भर के बनाबो, तुम्हर मन बर जीबो, लड़बो, सब करबो। तुमन हमर भाई हो, कोई दूसरा न हो। जोहार छत्तीसगढ़। भैया, तू बता, मतलब का बदतमीजी करथे, तेला बता थोड़कन। यहाँ आथों मैं यहाँ ड्यूटी करे ला। हाँ, हाँ। ड्यूटी करे ला आथों, ड्यूटी के समय में पानी के हिसाब जाथों, तो मतलब अमरेश तिवारी सर सुपरवाइजर हे, ते मोला माँ बहन के गाली दे हे। तो मैं सर मन ला बताओं, सर मन कुछ नहीं करिस, एक्शन कुछ नहीं लिस सर मन। कौन है अमरीश तिवारी, कौन है वो? ये यहाँ के सुपरवाइजर सर है। अभी हवे मेरा वो? वो नहीं है मेरे। अच्छा। हाँ, अतने बस बोलना रहिस मोला, गाली गलौज करथे यहाँ। नाव गाली बकथे कथे? हाँ, गाली बकथे, सीधा गाली बकथे हो। ऐसे बक केवल सिर्फ तुमन संग आवे कि बाहरी मन भी ऐसने करथे? नहीं, बाहरी मन संग नहीं करे, बिहारी मन संग कुछ नहीं करे। पूरा छत्तीसगढ़िया भाई मन है ना, तेही मन ला बस गाली गलौज करथे, अउ कोई एक बिहारी मन ला एक शब्द नहीं बोले। हम ही मन बस ला गाली गलौज करथे। हमन ह छत्तीसगढ़ के रहने वाला ना, तेकर सेती हमन ला गाली गलौज करथे। हमू मन देखला देबो अब। तिवारी साहब, आप मन जो भी हवा वीडियो ला देखत हव, तो हमन आप मन कना बात करना चाहत हवन। अब भैया के बात अगर सच है, अगर जैसे कि भैया के भावुक सच लगत है, तो हमन आप कना बात जरूर करना चाहबो कि आप ला कोनो अधिकार नहीं है, कोनो बाहर के ला भी और अंदर के ला भी दाई बहनी गारी बके बर, और खासकर इसना जगह में ओमन आप कना नौकरी करथे, नौकर नहीं ककरो, और नौकर ला भी गारी नहीं बके जा सके। भैया बता यार। ये कर्मचारी मन संविधान ला मानने वाला हरे, अंबेडकर साहब ला मानने वाला हरे, हिजड़ा नो हरे ओकर मतलब। अगर आप अइसने डरात धमकात होहू त सुन लो आप सोशल मीडिया के माध्यम से, जैसे हमन ला डरात धमकात हो छत्तीसगढ़ में आके, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल जानत होहू बाबू, यहाँ हवा वापस जाए के लायक तको नहीं छोड़बो तोला, इंचे दफना के रख देबो। सोच लो अगर छत्तीसगढ़िया मन ला डरवाए धमकाए के बूता करहू त। पहली बात, दू तीन ठो बिंदु सामने में आथे, पूरा भीड़ ला देख लेव, लोगन मन इहेंच के आवे, इहें के रहने वाला लोगन मन हे, इहें के पैदा होए हे, मन के माटी यही मर हे, मन के जितना भी काम काज होथे यही मर चलथे। लेकिन संगी हो, प्रारंभिक में अपन बात बताया, स्क्रीनशॉट दिखाते रहो, पैसा लेकर के नौकरी करवाना, ओहू गलत बात है, ठीक है। ओकर बाद सीधे से तो जेल होना चाहिए। अब जिन भी आदमी है, अगर अपन चाहता हो बात सामने रखन तो बताइए, हम बिल्कुल सामने रखबो। कौन रहिस पैसा जो 1.5 लाख रुपए ले रहिस हे? इसका नाम अमित कुमार सिन्हा है। ये 2022 में जब हम लोग ज्वाइन किए हैं, तो ये हमारे एरिया इंचार्ज हुआ करते थे। अच्छा। शिफ्ट इंचार्ज हुआ करते थे। नाम है अमित कुमार सिन्हा और 25 और 26 मार्च 2025 को इसके अकाउंट में 50-50 हजार का दो ट्रांजैक्शन हुआ है। वो ज्वाइनिंग हमारे ही बीच का। एकदम का कहिबो हमन, एमन का ना आदमी 1.5 लाख रुपए जुगाड़ करके लेके आए होही, अउ एमन पूरा 15 दिन की ड्यूटी देत हवव। मतलब बेईमानी के काम ले भी ईमानदारी ले कर लेवा कम से कम। मैं इतने कहना चाहत हूँ कि लोगन मन ला देखो, हमरे सन दिखथे, हमरे सन लोगन मन हे, हमरे सन सांस लेथे, हमरे सन सांस ला छोड़थे, लेकिन एमा के जीवन, हमर जीवन में फरक हवे संगी हो। काम करे बर अइसना काम करत हे कि अपन दाई बहिनी गारी सुने ला पड़त हे। पूरा घटना में अपन ने का रहे, त ये कमेंट बॉक्स में। मैं राजपूत, अपन सीजी भास्कर, रायपुर।